बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अॼु असां पंहिंजी मंझंदि जी मैन में पचाए रहिया आहियूं मच्छीअ जो पुलाव, जेको आमतौर ते सिंधी घरनि में पचायो वेंदो आहे ऐं ॾाढो पसंदि कयो वेंदो आहे। ॾाढो मज़ेदार आहे, सिंधियुनि जो हिकिड़ो मुनफ़रिद तरीक़ो आहे। अचो त अॼु तव्हांखे असां ॿुधायूं था त मच्छी में पुलाव कीअं था पचायूं। सभ खां पहिरीं असां पंहिंजे घर जी ज़रूरत मुताबिक़ अधु किलो मच्छीअ जो वरितो आहे। हीअ ताज़ी फ्रेश मच्छी आहे, हिनखे धोई साफ़ करे असां हिते रखियो आहे, लूणु ॾेई छॾियो आहे। उनखां अलावा असांखे खपंदो 1 किलो चांवरनि जो, जेको असांजे घर जी ज़रूरत जे मुताबिक़ आहे। उनखां अलावा असां खयों आहे 1 कोप गिह जो। फ़िलहाल असां हिते 1 कोप पंहिंजे अंदाज़े मुताबिक़ रखियो आहे। अगरि वधीक खपेव त असां उहो तव्हांखे ॿुधाईंदा हलंदासीं। उनखां अलावा मां हिते बसरनि जी हिकिड़ी प्लेट कटे रखी आहे, हिन में 4 खां 5 बसर कटिजी विया आहिनि। उनखां अलावा 2 खां 3 अदद पटाटा मूं कटे हुननि जा गतरा ठाहे छॾिया आहिनि। 2 खां 3 टमाटा खणी वरिता आहिनि, जेके विचोली साइज़ जा आहिनि। हिननि खे धोई साफ़ करे असां हिते रखियो आहे। थूम जी हिकु वॾी ॻड़ी खणी हुनखे छिले रखियो आहे, हिननि खे कुटे इस्तेमालु कंदासीं। मसालनि में असांखे सभ खां पहिरीं जेका ख़ासि मच्छीअ जी स्पेशल असांखे मसालो खपंदो आहे, उहो आहे मेथी, कसूरी मेथी आहे। उनखां अलावा हीअ आहे दालचीनी खे असां कुटे करे पाउडर ठाहे छॾियो आहे। उनखां अलावा असां खयां आहिनि हिते ॻाढ़ा मिर्च, जेके 2 चमचा असां पंहिंजे अंदाज़े जे मुताबिक़ हिते रखी छॾिया आहिनि। उनखां अलावा हीअ सुठो मच्छीअ जो मसाले जो पैकेट वारो मसालो आहे, हिन जो बि 1 चमचो असां फ़िलहालु हिते रखी छॾियो आहे। लूण जा 2 खां 3 चमचा हिते असां रखी छॾिया आहिनि। हेड पाउडर, हिन जो बि 1 चमचो हिते असां रखियो आहे। ऐं सुका धाणा, हीअ बि पीठल आहिनि। थांव असां पंहिंजा चुल्ह ते चाढ़े छॾिया आहिनि। हिते सभ खां पहिरीं मूं हंडी चुल्ह ते चाढ़ी आहे, हुन में शामिलु थी कयां 1 कोप गिह जो अंदाज़े जे मुताबिक़। हाणे मां हिन में शामिलु कयां थी कटियल बसर, 3 खां 4 वॾियूं पिटियूं बसर जूं कटियल आहिनि। असांजो बसर हिकिड़ी साइड ते पची रहियो आहे। जेसिताईं असांजो बसर पचे त असां थूम कुटे वरिती आहे, जेका मां तव्हांखे मच्छी में ॿुधायां थी कीअं बि, उनमें बि असां तव्हांखे सेयल मच्छी ठाहिणी ॾेखारी हुई। सॼी मच्छीअ खे थूम लॻायूं था, या मां तव्हांखे सेयल मच्छी जे बोड़ में बि सेखारी हुई। अहिड़े तरीक़े सां हिनखे अॼु असां मच्छीअ खे थूम लॻाए था वठूं चङी तरह। हिन सां छा थींदो आहे त मच्छीअ में जेका ख़ुशबू हूंदी आहे, जेका अक्सर माण्हुनि खे पसंदि न ईंदी आहे, उहा हिन मां घटि थी वेंदी या ख़तमु थी वेंदी। ऐं थूम बि पची वेंदी आहे त खाइण में ॾाढो टेस्ट ॾींदी आहे। हिन खां पोइ हिन में असां शामिलु कंदासीं दालचीनी पाउडर। हीअ सेयल मच्छी जो पुलाव आहे त हिन में दालचीनी पाउडर, हीउ पुलाव ॾाढो टेस्टी थींदो आहे, ॾाढो मज़ेदार हूंदो आहे। सिंधियुनि जो हीउ पुलाव ॾाढो मशहूरु हूंदो आहे। मुल्कनि में, काफ़ी मुल्कनि में सिंधी मच्छीअ जो पुलाव इलाही पसंदि कयो वेंदो आहे। हीअ सिंधू दरिया जी मच्छी आहे, मिठे पाणी जी मच्छी आहे। उनखां अलावा हाणे हिते मां शामिलु कंदसि हिन जे मथां मछली जो मसालो। इहो ऑप्शनल आहे, पर हिन सां थोरो टेस्ट वधीक सुठो थी वेंदो आहे। सुठी कंपनी जो मसालो आहे, मच्छी फ्राई जो न आहे, मच्छी बोड़ जो आहे। अक्सर करे तव्हां मच्छी वठंदव, मसालो वठंदव त हिकिड़ो फ्राई मछली जो पैकेट मिलंदो आहे, पर उहो न वठिजो। मच्छी मसालो लॻाइण खां पोइ मां हिते कसूरी मेथी शामिलु करे लॻाए रही आहियां। हिनखे एतिरो कुटण जी ज़रूरत न आहे, हीअ तक़रीबन पीठल ई आहे। हिनखे लॻाइण खां पोइ मां हिन जे मथां सुका धाणा बि लॻायां। सुका धागा लॻाइण खां पोइ आख़िर में ॻाढ़ा मिर्च, हल्का जेतिरा तव्हांखे पसंदि हुजनि। असांजे घर में एतिरा मिर्च मसाला पसंदि कया वेंदा आहिनि, इन करे मां नॉर्मली लॻाए रही आहियां। असांजो दाग ॻाढ़ो थी चुको आहे। हिते असां हिन में शामिलु था कयूं कुटियल थूम। अधु थूम असां मच्छीअ खे लॻाए छॾी हुई, अधु थूम असां हिते हिन में दाग में शामिलु करे रहिया आहियूं। दाग खे अञा असां पचाईंदासीं, छो जो मच्छीअ जो पुलाव आहे त दाग ते वाइट कोन रखंदासीं, हिनखे ॻाढ़ो थियणु ॾींदासीं न। बसर असांजो तक़रीबन पची चुको आहे, गोल्डन ब्राउन थी वियो आहे। बसि हिन खां वधीक असांखे ॻाढ़ो न खपे। हिन में असां हिते शामिलु कंदासीं टमाटा, पटाटा, दालचीनी पाउडर 1 चमचो, कसूरी मेथी 1 चमचो, ॻाढ़ा मिर्च 2 चमचा, सुका धाणा पीठल 2 चमचा। ये असांजो किलो चांवरनि जो आहे। हेठि 1 चमचो लूण जा फ़िलहाल 2 चमचा चखणु कंदासीं चांवरनि में केतिरी ज़रूरत आहे।
ऐं मछली जो मसालो, ये तकरीबन अधु चमचो आहे। इन्हनि सभिनी खे कढाए करे हिते चङी तरह सां भुञी वठंदासीं त टमाटो ऐं पटाटो पंहिंजो पाणी छॾनि ऐं पटाटा चङी तरह भुञी वञनि। हिनमें पाणी असां अञा ताईं शामिलु न कयो आहे। टमाटा ऐं पाणी पटाटा पंहिंजो पाणी ते छॾींदा। असांजो मसालो चङी तरह भुञी चुको आहे। टमाटा बिल्कुलु ॻरी विया आहिनि भुञण में, पर पटाटनि खे ॻरण में अञा टाइम लॻंदो। हाणे हिते शामिलु कंदासीं पंहिंजी मच्छी, जीअं बिल्कुलु सयल मच्छीअ जे बोड़ में शामिलु कई हुई, रखी छॾींदासीं। मच्छीअ सां सफ़ा दड़नि में न आहियूं कटराईंदा, कोरियूं न आहियूं कराईंदा, बल्कि चोथा कराए वठंदा आहियूं। अहिड़ी तरह मच्छी रखण खां पोइ हाणे हिते हिन में थोरो शामिलु कयो पाणी, एतिरो जीअं पटाटा में दर खाई सघनि। मां हिते फ़िलहालु 1 कप पाणी जो शामिलु करे रही आहियां साइडुनि खां, ऐं हिते मां हिनखे ढक ॾेई छॾींदसि 5 खां 10 मिंट। त हेठां पटाटा ॻरंदा ऐं बाफ़ में मच्छी ॻरी वेंदी। मच्छी सवा नाज़ुक हूंदी आहे, बाफ़ में मच्छी पाणे ॻरी वेंदी। हिते असां मच्छी खे घुमाए वठंदासीं। ढक मां लाहे छॾियो आहे। ॾिसो मच्छी बि असांजी ॻरी वई आहे, पर पटाटा बि ॻरी विया आहिनि ऐं हेठि थोरी रस बि रहिजी वई आहे। हाणे हिते असां पंहिंजी मच्छी कढी था वठूं। मच्छी असां पंहिंजी देगिड़ीअ मां कढी वरिती आहे, हेॾा ॾिसी सघो था। मच्छी असां कढी छॾी आहे साबित ई साबित। अगरि थोरो मसालो हिते चाहियो त रखी सघो था, न त अदरवाइज़ एतिरी ज़रूरत न हूंदी आहे। पर थोरो मसालो मां मच्छीअ जे बोड़ मां कढी हिन जे मच्छीअ जे मथां लॻाए रही आहियां। इहो बिल्कुलु सयल मच्छीअ खे लॻाइबो आहे। हिन सां मच्छीअ जो टेस्ट अञा वधीक ज़बरदस्त थी वेंदो आहे। हल्को बिल्कुलु। ॿियो त असां चांवरनि में इस्तेमालु कंदासीं, बिल्कुलु हल्को। 1 खां 2 चमचा सिर्फ़ु हल्को लॻाए रही आहियां। हिन सां मच्छी ज़बरदस्त थी वेंदी आहे, खाइण में ॾाढो मज़ो ॾींदी आहे। हाणे हिते असांजी भाॼी जेका मच्छी जी बची आहे, हिन में मच्छीअ जी फुल ख़ुशबू शामिलु थी चुकी आहे। हिन में असां पंहिंजो मापियल पाणी चांवरनि जे हिसाब सां विझी रही आहियां मां। पटाटा असांजा तक़रीबन ॻरी चुका आहिनि। अगरि थोरा कचा रहिजी विया हूंदा त चांवरनि जे ॻरण सां गॾु हिते बिल्कुलु ॻरी वेंदा। असांजो पाणी हुते गरम थी रहियो आहे। चांवरनि जो पाणी असांजो बिल्कुलु बॉइल थींदो। असां हिते चांवर धोई था वठूं, छो जो चांवर एतिरा सेला वग़ैरह कोन हुआ, नॉर्मल चांवर हुआ, त हिनखे असां पहिरीं कोन पुसायो। हिनखे वधीक पुसाइण जी ज़रूरत कोन हुई, त असां हिनखे सिंपली हिते हाणे पुसाए वठंदासीं या धोई वठंदासीं। असांजो मच्छीअ जो पाणीअ में जेको आहे सो अची वियो आहे, चांवरनि जे पाणीअ में लहरूं अची रहियूं आहिनि। हाणे हिते टाइम अची वियो आहे त हिन में असां चांवर शामिलु कयूं। असांजे हिन मच्छीअ जे पुलाव में 3 खां 3.5 चमचा लूण जा शामिलु थी चुका आहिनि। असां चखियो हुयो। हाणे हिते असां शामिलु था कयूं चांवर। चांवरनि खे असां 1 खां 2 मिंट सिर्फ़ु पुसायो आहे, वधीक न आहे पुसायो। नॉर्मल चांवर आहिनि, सेला वग़ैरह न आहिनि। इन्हनि खे वधीक पुसाइण जी ज़रूरत न हूंदी आहे। वधीक पुसाईंदो त चांवर भुलण शुरू थी वेंदा। चङी तरह घुमाए वठिजो ऐं ॾेई छॾिजो। चांवरनि खे पचंदे असांजी 5 खां 10 मिंट थी चुका आहिनि। अचो चेक कयूं। चांवर तक़रीबन असांजा पची विया आहिनि। हाणे हिते असां हिन में ॾियण जो टाइम आहे। हिते ई असां हिन में मच्छी था रखी छॾियूं। मच्छी असां चांवर जे मथां रखी छॾी आहे दम ॾियण खां पहिरीं। हाणे हिते असां हिन जे मथां छिड़के छॾींदासीं सावा मिर्च ऐं धाणा, जिन जी ख़ुशबू हिन में सॼी चांवरनि ऐं मच्छी में ऑटोमेटिकली शामिलु थी वेंदी। हाणे हिते असां हिनखे दम था ॾेई छॾियूं। हिते हाणे असां ढक था ॾेई छॾियूं त जीअं दम अची वञे। हिते दम असां 5 खां 10 मिंट ॾेई छॾींदासीं। हिन तरह बंदि करे छॾींदासीं मच्छी। असां पंहिंजे चांवरनि खे 15 मिंट दम ॾेई छॾियो आहे। अचो त ॾिसूं कीअं थिया। असांजा चांवर बिल्कुलु रेडी आहिनि खाइण लाइ। अचो त हिनखे डिश आउट करे वठूं। मच्छी जा पीसिस साबित कढी वठंदा। खाइण वारे वक़्तु हिनखे असां पाण में विराए सघंदासीं। हेॾा ॾिसो त असां बिल्कुलु साबित मच्छी कढी वरिती आहे। असांजी मच्छी जो पुलाव तयारु आहे। उमेद आहे अॼु जी डिश तव्हांखे ॾाढी वणंदी। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो। हीअ सिंधियुनि जी स्पेशल डिश आहे। अक्सर करे माण्हू ॾाढो शौक़ सां खाईंदा आहिनि, शौक़ सां पचाईंदा आहिनि। उमेद आहे अॼु बि तव्हांखे ॾाढी वणंदी। पंहिंजो कमेंट असांखे ज़ाहिर कंदा ऐं उमेद त असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब कंदा। अल्लाह हाफ़िज़। वरी मिलंदासीं ॿी प्यारी डिश सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।